ननदो का हो सखी? है देखत हो हमार हाल। अरे सखी बड़ा बुरा हाल कैसे हो गेल हो? सुना बतावा। सैया गईले सऊदी अझुराई गईल हऊदी। सैया गईले सऊदी अझुराई गईल हऊदी। जवनिया कबले संभारी नारे छोटी नौनादी। ऐसन दशा काहे भइल? काहे? 5 साल बीतले बलमा नहीं आइले, राजा जी नहीं आइले। 5 साल बीतले बलमा नहीं आइले, नहीं आइले। 5 साल बीतले बलमा नहीं कई के झगड़ावा बलम मो से गईले, राजा जी मो से गईले। हमारी हाल जानत हूँ काहे भइल बा? सुना 5 साल बीतले बलम नहीं आइले, राजा जी नहीं आइले। 5 साल बीतले बलमा नहीं आइले, राजा नहीं आइले। 5 साल बीतले बलमा नहीं आइले, राजा नहीं आइले। कई के
हमार मेहरारू से बियाह करे के चाहता है। अच्छा सुना, सुनावा। मिलता जो कवानों में हर घास कटनी में, हर घास कटनी चटानी हो, पीसीला चटानी ए हो जुलमी का सारी दुखेला मोर बाजारी कटिला जब